विधानसभा के शीतकालीन सत्र म पेश होइस 2108 करोड़ के अनुपूरक बजट। विपक्ष करिस हंगामा। सदन के गर्भगृह म विपक्ष के हो हल्ला के बीच अनुपूरक बजट होइस पेश। विधानसभा के दूसर दिन प्रश्नकाल म उठिस पीएम आवास म राज्यांश नइ दिए जाए के मुद्दा। गरीब मन ले छत छीने के बात कहत हुए विपक्ष करिस जमके हंगामा। निकाय चुनाव म भाजपा के प्रभारी अमर अग्रवाल सरकार ऊपर साधिस निशाना। आरोप पत्र जारी करत हुए कहिस, 3 बछर म कतका वादा ल पूरा करे हे, तेन ल बतावय सरकार। कवर्धा मामला ल लेके संसद म उठिस गूंज। राजनांदगांव सांसद संतोष पांडे कहिस, सनातनी मन ऊपर झूठा प्रकरण दर्ज कर बर्बरतापूर्वक करे गइस लाठीचार्ज। कवर्धा विवाद मामला म एक नवा मोड़ आइस आघू। घटनाक्रम ले जुड़े तीनों मुस्लिम आरोपी मन व्यक्तिगत विवाद बता के सार्वजनिक रूप ले मांगिन माफी। विधानसभा म वन विभाग ले संबंधित सवाल आए म एक्शन मोड म दिखिस वन मंत्री। खरीदी म गड़बड़ी के सवाल आए म डीएफओ ल तत्काल करे गइस शो काज नोटिस जारी। रन फॉर सीजी प्राइड ला मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी रायपुर के गांधी उद्यान ले हरा झंडा देखा के करिस प्रारंभ। गांधी उद्यान ले मुख्यमंत्री बघेल लगाइस दौड़। ओमिक्रॉन ले कोरोना तीसरा लहर के डर। डायरिया के कहर के बाद बिलासपुर म अब चिकन पॉक्स के केस मिले ले लोगन मन म हे दहशत। 50 ले ज्यादा लइका मन म फैले हे संक्रमण, विभाग दिखत हे लापरवाह। अउ सिमगा क्षेत्र म न्यूज़ 36 के खबर के होइस असर। कबीर पंथ के पवित्र स्थल दामाखेड़ा म चलत अवैध दारू के कारोबार ल रोके बर युवा मन करत रहिन आमरण अनशन। खबर ल प्रमुखता ले देखाय के बाद क्षेत्र के एसडीएम स्थल म पहुंच कार्रवाई के बात कहत हुए खत्म करवाइस भूख हड़ताल।